नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप जम्मो संगवारी मन के मोर अपन चैनल राधिका सीजी ब्लॉग में। तो कैसे हो संगवारी हो? आशा करत हूँ कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो। महूँ बढ़िया हूँ संगवारी हो। तो देख सकत हो संगवारी हो, अभी बजत हे, अभी बिहनिया बेरा हे संगवारी हो, करीबन 8:30 होत हे, है ना। तो देख सकत हो हमर घर एदे का काम चलत हावे। देखो, ये दे पूरा, मतलब, ए जगह आप मन देखे होहू कि वीडियो में देखे रहे होहू कि मतलब ओ जगह ना बहुत सारा पथरा वथरा मन माढ़े रहिस हे, है ना। तो ओ पथरा ला ना अभी ये पूरा आंगन में बिछात हन संगवारी हो। ए तरफ पूरा बिछ गे हे, है ना, अउ ओ तरफ बचे हावे, अउ ये दे ए तरफ पूरा बिछ गे हे। ये देख सकत हो, पूरा गोल घुमा के दिखात आप मन ला। ये देखो, धूप की वजह से नहीं आते। ये दे, अब ए तरफ बिछात हे अभी फिलहाल। भरा के पानी का नोनी। दू ठन बाल्टी बचे। सब परछी में निकाल। लेकिन दू ठन बाल्टी बचे, तन लाइन गोल हो गे। खटिया वटिया। देखो, ए तरफ पूरा बिछ गे हावे। लंबा लंबा। रोटी वोटी खा ले, तेकर बाद ही कर। लंबा मत कर, आड़ी करना है, आड़ी करना है। निकाल के। ये देख। एक ठन बाल्टी ताऊ, अभी चालू करूँ, अभी तो बंद होइस हे। अरे, उसने टाटा छूटे रही का ना, ये देखो, पूरा बिछ गे संगवारी हो, ए तरफ है ना, ए फर्स्ट मुहाटी हरे हमर। ये देखो, तो ये सामने तरफ बिछ गे हावे, अब ए तरफ से ओ तरफ, मतलब पीछे मुहाटी हरे, तो ओ तरफ से ना बिछावत बिछावत आवत हे। इतना बचे, ओ तरफ बिछ गे अउ ए तरफ बिछ गे। अब ये देखो, माँ हा एदे ओ ही करत हे। देख सकते हो। ए रत्ना अच्छा बाँची, ए हाड़हन बाँची हो। तो आप मन देखत हो संगवारी हो, ए तरफ बिछ गे, बस मसाला वगैरह अभी नहीं भरा है, बस अभी मतलब ना जमात है पूरा पथरा मन ला एक साइड से, है ना। हमर घर के लोकेशन देखो। ए तरफ देखो संगवारी हो, पूरा मतलब किनारे किनारे में फूल वूल सब लगा हन। ए देखो, एकर पपीता, गोंदा हेवे, अउ एदे फूल मन हावे, देख सकथो। अउ एदे सोपत्ती, है ना। अरे, इतना ही, एदे इतना ही पथरा बचे हावे बिछाए बर, ज़्यादा कन नी बचे हे, मतलब 10-15 ठन होही, 10-15 ठन बचे हावे। तो संगवारी हो, देख सकथो हमन कहाँ जात हन, आप मन देखत होहू, है ना, ब्लॉग में पूरा कंटिन्यू बने रहू, तब आप मन ला पता चल जही कि हमन हा कहाँ जात हन। कदे करे हो गाड़ा रावण? नहीं, एक गाड़ा रावण हरे, लेकिन कहाँ निकलबो? ए पले ओदे दे हे हो गे, कांटा रुंधा गे। ए डाले होही का, तो चल तो देखथन। तो चलो संगवारी हो, आप मन हा बने रहा, हमन हा जात हन अभी नहाए बर। अउ एदे कामता निवासी नोनी ला लेगत हन दिखाए बर हमर गांव के तरिया ला, नननी कथे संगवारी हो। तो चलो आप मन बने रहा। अउ महू हा, मतलब हमन ना बहुत दिन हो गे रहिस हे, मतलब गे नहीं रहेन तालाब, त अभी जावत हन संगवारी हो। तो आप मन बने रहा वीडियो में, है ना। बहुत दिन के बाद तालाब जात हन हमन नहाए ला। मम्मा, कांटा रे का तो। हाँ, देख संगवारी हो, कांटा गड़ गे हूँ। अरझ गे रहिस हे। वो देख, कांटा गड़े छे दे। कहाँ है? नहीं, पता नहीं चला, देख ना, नाने चने हो। तो चलो संगवारी हो, आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहू। वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर कर दू, चैनल में नवा हो तो मैं सब्सक्राइब कर दू। नीचे ला देखो। देखूं, देखूं, रुक रही। हम लोग को रास्ता मिल गया। आना। रास्ता मिल गया संगवारी हो हमन ला। अभी हम देखो पीछू डहान ले भाभी अउ नोनी आत हे, अउ हमन जात हन अभी। वाह, ये जगह मस्त आत हे, देख न लोकेशन। हाँ, चल खड़े रहा, वही का खींचा दे। ये देखो संगवारी हो, हमन हा पहुँच गेन सड़क में। ये देखो, हमर घर के तरफ से, खेत तरफ से शॉर्टकट रास्ता से यहाँ संगवारी हो हमन हा। अब ये देखो, रोड में हमन पहुँच गेन। ये तरफ जात हन हमन नहाए ला तालाब, और ये तरफ हे गांव, गांव बस्ती जात हन संगवारी हो। और ये तरफ से हमन निकले हन, है ना। अब ये नोनी बड़ खुश हावे, तालाब जात हन कहिके। नौ? हवस ना? हाँ। त ए दे, ब्लर ब्लर आए के चालू होगे कैमरा में। तो चलो, आप मन बने रहो, हमन नहा खोर के मिलथन आप मन से आते टाइम। धन्यवाद। बाय बाय। बाय बाय। संगवारी हो, हमन हा पहुँच गेन। ता ए देखो दे सीढ़िया हे बे, ओ दे सीढ़िया हवे। ए देखो संगवारी, हमन पहुँच गेन अभी फिलहाल के लिए तालाब। कदे, वो हाथ दे में? हाँ? वो हाथ टूरा मन के हरे वो। गाड़ी दे दी ता। जाबो इमे? हाँ, इमे जाबो, चल। अच्छा। कहाँ है भाभी आ गई के? त गोबर से लद गे हे, ऐसे की कहात रहिस हे। हाँ। नहाय लिया। नहाय लिया, सगा नोनी दिखाय ला आत हूँ। एहे के कामता के। कामता करे। नहा लेस। आय, बढ़िया है। ये देखो संगवारी हो, ये हरे तालाब जेमे हमन हा स्नान ग्रहण करबो, है ना। अब ये देखो वहाँ दे बिनत हे भाभी ह गोबर, आप मन ला दिखत होही। हेलो, ऐसे ऐसे करिया, हाथ ला हला ता दिखी, हाथ ला हला ता दिखी का तो। ये दे, ये देखो, हमन तालाब फिलहाल पहुंच गए संगवारी हो। मस्त है ना? ये देखो, ये दे तालाब। हमन ह बहुत दिन में आहन तो बहुत मजा आत हे मोला तो, एकदम मस्त लगत हे। पानी देख के इतना साफ हे संगवारी हो, पानी ह देख सकत हो। ये दे कुछ भी गिरही ना गवाही ना तो पूरा दिखही अलग ऐसे ही। काई वाई है क्या वो? हाँ, कई है दादा। वो हाथी का बीच में नहीं है। कदे? हाँ, देखो, नहीं दिखत ना, ये डहान दिखत हे, उधर जाबो। तो हमन हा अभी नहा डलेन। अब ये देखो, नहा खोर के हमन जात हन अभी घर, है ना। मस्त लगिस संगवारी हो, बहुत दिन में नहा हन तालाब में हमन ता, है ना। तो चलो, हमन घर में जाके मिलथन आप मन से। आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो। कैसे हो गए? तो गलत है ना? रेंगा तेगा सतिया रे, पूरा ये हो गए। तो चलो, आप मन बने रहो वीडियो में। पहुंच गए घर अभी। इधर अपन बिहारा चल खोली। नहीं। फंस गया मेरा स्कार्फ। चला। नहीं, डाल ना। ओदे, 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 पीछू डाहन फंसा थे। हाँ, चल, आ जा। चल, मैं बिना फंसे हाथ दे। लग गई संगवारी हो। अब हमन ला माँ ह गारी देने वाला हे, बहुत भड़के हो, ये मन बहुत टाइम में आ रही हो, बहुत टाइम में आथन तेकर सेती। अरे हमर कमेलिन बेटी, संगवारी हो, कमेलिन बेटी हरे हे, कमात हे बड़की। ये ते फेंक दिस। भात खास बेटी? तनी खाबो दाई। भात रांध। संगवारी हो, ये देखो हमर रूम ह कइसे करिया करिया दिखत हे संगवारी हो। देख। अउ हे, ओ का कथे वो? आईना वाले हो। लोमड़ी, लोमड़ी। ए, नंगत मत खून, ओदरा डिपरा मत कर, अउ नहीं तो पूरा चिचियाही। चल निकल। तो चलो संगवारी हो, एमे ना, एकर ऊपर में ना टाइल्स लगही, तो आप मन ला लगा के मैं दिखाहूँ, है ना। अब ये दे नोनी हा कपड़ा निकाल के लान ली संगवारी हो। कहाँ है ता? ओका लेगना, वो दोनों वो। एहे ऊपर। ला। बैठ ऊपर, अब धुनोएंगे हम लोग कपड़ा को। यहाँ पर रख दिया जाए। ये देखो, अब हमन धुनोबो कपड़ा। तो मैं तो वीडियो बना के डाले हूँ रे, नहीं देखे स्वामी मोबाइल में? नहीं देखे? देखबे ना, पूरा साड़ी वाला भी है। और कोती रे। और पतला पतला है लहंगा मन ह। ये किल्ला है क्या जी? क्या है, मत डाल यार। नहीं, अउ चल के लेते हैं। यही पर, यही ले रही होगी। शादी बर? नहीं, शादी बर तो लाइट चली। नहीं। ये देखो संगवारी हो, मसाला बनत हवे। ये जो ज्वाइंट ज्वाइंट हवे, ओमन में डालना है। तहन पूरा कंप्लीट हो जाही। पानी ऐसी तेल लागी का? लागी मत डाल। वहाँ, वहाँ। हाँ, वहाँ का कहीं। अरे, एला ज्वाइंट बनी करत हो? वहाँ बा। वहाँ दिहा, वहाँ पहली कर ले ले। अब एला कर।